देश के आजादी म अपन जान देवइया छत्तीसगढ़ के शहीद वीर नारायण सिंह के नाम प्रमुखता ले आथे, जेन ह अन्याय, अत्याचार, शोषण करइया अंग्रेजी हुकूमत के खिलाफ लड़ाई लड़त देश के आजादी म बड़का योगदान देहे रहिस, जेन ला अंग्रेजी हुकूमत ह 10 दिसंबर 1857 के रायपुर के जय स्तंभ चौक म फांसी देके तोप से उड़ा दिहिन। न्यायप्रिय अउ कर्मठ वीर नारायण सिंह जी के भव्य आदमकद मूर्ति रायपुर के जयस्तंभ चौक म स्थापना कराए खातिर प्रदेश के आदिवासी सेना द्वारा वीर भूमि के माटी के पूजा अर्चना कर बड़का संख्या म सोनाखान से रायपुर बर पद यात्रा म निकले हे, जेन ह लगभग 150 किलोमीटर पैदल चल के रायपुर म समापन होही, जिहां शहीद वीर नारायण ला श्रद्धांजलि देहे के बाद अपन प्रमुख मांग के साथ राज्यपाल से मुलाकात करही। वीर नारायण सिंह के नाव ले निकले पदयात्रा के जगह-जगह बाजा गाजा अउ आदिवासी पारंपरिक नृत्य के संग भव्य स्वागत होवत हे अउ लोगन के मन म गर्व के भाव घलो उत्पन्न होवत नजर आवत हे। जन्म स्थल से हमन जो 2 तारीख के रैली निकाले हन, ओकर कारण ये है कि जय स्तंभ, सोनाखान में तो ओकर जन्म स्थल ही हरे, लेकिन रायपुर के जय स्तंभ, जो ओकर हृदय स्थल है, जो हमारा रायपुर के हृदय स्थल है, वहाँ पे ओला फांसी दे गे रहिस हे 1858 में 10 दिसंबर को। वहाँ पे ओला फांसी दे गे रहिस हे अउ 7 दिन ले वहाँ पे लटकाए रहिस हे दहशत फैलाए बर आम जनता में कि अब शहीद वीर नारायण सिंह जैसे कोई अउ वीर पुत्र ना पैदा हो सके। अउ हम हर आदिवासी समाज, ना कि पूरा छत्तीसगढ़ के, वो प्रथम स्वतंत्रता सेनानी हरे। वो आज सबसे पहली वो जो आज़ादी के जो एक बिगुल बजाना रहिस हे, अपन जनता ला जो जगाना रहिस हे, वो पहला काम वही करिस हे। लेकिन दुर्भाग्यवश ये है कि आज से लगभग और 164 वर्ष ओकर शहादत दिवस ला हो गए। देश ला आज़ाद होए लगभग 75 साल हो गए, छत्तीसगढ़ राज ला बने 21 वर्ष हो गए हैं, लेकिन आज भी ओकर सम्मान में जय स्तंभ चौक में ना एक कोई प्रतिमा है, ना कुछ चिन्हारी के रूप में कुछ चीज हावे वहाँ पे। हमन वहाँ पे लाखों आदमी डेली आना जाना करथे, लेकिन वो जगह के पवित्रता और वो शहादत और बलिदान स्थल के बारे में कोई जानत नहीं है, ना मानत नहीं है। पूरा नहीं करही तो हमन 80 लाख आदिवासी छत्तीसगढ़ में हमन एक एक रुपया चंदा करके अगर हम मूर्ति बैठाना चाहत हन तो बैठा सकत हन। शासन ले लास्ट वार्निंग है, अगर करना है तो करे, नहीं करना है तो समाज सक्षम है। एक एक रुपया चंदा अगर करत है तो चंदा करके हमार जो शहीद पुरुष है ओकर प्रतिमा ला बैठाए बर सक्षम हन, बैठा के दिखाबो, बैठाबो, ये हमार प्रयास रही। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहन न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।